संपूर्ण आजेरो कार्यक्रम आपणेन मालम छ। तपेशी रामराव महाराजेर कळस आणि मूर्ती स्थापना। अबे लगू हमारो मधुकर महाराज कुंभारीरो हरिभक्त पारायण सुंदर विषय बोलो। और नंतर आतेरो महाराज हमेन आमंत्रित करेलो हमारो सुरेश भाऊ, राम नाम का कुत्ता मोती धरे नाम, ज्या प्रेम की दोरी खेचे ज्या वा जाए। करन माई बापो, तमेन मालम छ, म ओतरा कोई ज्ञानी पंडित छेनी, मारी एक पानटपरी दकान छ। आणि पानटपरी दकान मार आती करमेम छ। ई येन कोई लायसन्स छेनी काई ना। कनाई म्युनिसिपालिटी वाळेर गाडी आवच न तोड नाकच। हप्ता माप्ता भरन चलावू छू। हमार डीलर साहेबेन मालम छ। हा, सुरेश महाराज, सुरेश महाराज आजोर बाबू थाळी बजाय। हा, सुरेश महाराज हमेन थाळीन मदत कर। करन मारवडीती काही चूक भूल वे जाय तम पदरेम ले लीजो। आणि मनक्या कतीतरी कमी छ। वो मुद्दे म कार्यक्रम करेवाळो छू, म कतीतरी कमी छू करन। कारण होतो नी? अरे युट्यूब माहिती होतो। अरे बराच चमक मत। पब्लिक कोण देखत नाही? करन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आपणेन सेन मालम छ, ज्या कुळात जन्म घ्यावे त्या कुळाचा उद्धार करावे. जातीसाठी खावे माती, परजातीसाठी न खावे सोनं. सर्व संतांशी माझा नमस्कार. श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया. देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. सोनी संसारीची वेखरी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की, गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवादास महाराज की, तपेशी रामराव महाराज की, श्री